सज्जनो, अज्जै दी अपनी इस खास वार्ता च अस इक बारी परतियै तुं'दा सुआगत करने आं और सारे अपने सज्जनें, मित्तरें, भैनें, भ्राएं गी अस नमस्कार गलाने आं। और इक बारी परतियै अस अपने इस यूट्यूब चैनल दे राहें तुं'दी सेवा च हाजर आं। अज्ज इक बारी परतियै अस किश खास गल्लें उप्पर चर्चा करगे कि जिं'दे बारे च जानकारी होना जां असेंगी जानना बड़ा गै ज़्यादा जरूरी ऐ। सज्जनो, केईं बारी बड़ी सारी गल्लें दी जानकारी नेईं होने दे कारण अस परमेश्वरै दे केई भेतें कोला दूर अपने आप गी रक्खने आं। अस उस सृष्टिकर्ता परमेश्वरै गी समझने गितै असफल होई जन्ने आं। पर सज्जनो, इ'नें सारियें गल्लें च जाने कोला पैह्लें आओ, अस दो शब्द प्रार्थना करी लैचै। हे स्वर्गीय पिता परमेश्वर, अस तुं'दा शुक्र करने आं कि तुसें साढ़ी अज्ज दिन तक मदद कीती ऐ, साढ़े सज्जने मित्तरें दी मदद कीती ऐ। हर दुख परेशानी चा पिता परमेश्वर तुसें उ'नेंगी कड्ढेआ ऐ, उं'दे उप्पर जय हासल तुसें करने दी हिम्मत और शक्ति साढ़े सारे सज्जने मित्तरें गी दित्ती। अस तुं'दा शुक्र करने आं। तुस सारें गी प्रभु जी अपनी शक्ति देओ, बुद्धि समझ कन्नै भरो। अज्ज दे इस वचन दे जरिए पिता परमेश्वर तुस साढ़े कन्नै अपने वचन दियां गल्लां करो, ताकि अस बुद्धिमान होई जाचै। अस तुं'दा शुक्र करने आं स्वर्गीय पिता, तुसें साढ़ी प्रार्थना गी सुनेआ, प्रार्थना तुं'दा पवित्र नांऽ लेइयै मंगने आं, आमीन। सज्जनो, इस जीवने च, इस दुनिया च रौंह्दे होई बड़े सारे अनचाहे दुख साढ़े जीवने च औंदे न। केई बारी नेहियां परेशानियां साढ़े जीवने च औंदियां न कि जिं'दे बारे च असें कदें सोचे दा निं होंदा ऐ। पर इ'नें सारियें परेशानियें दे बश्कार, दुक्खें दे बश्कार, अनचाहे, बगैर बुलाए दुक्खें दे बश्कार बी अस परमेश्वरै दी महान किरपा दे हत्थ गी अपने उप्पर दिक्खने आं, है कि निं सज्जनो? अज्ज दिन तक परमेश्वर ने अपनी दया कन्नै असेंगी चलाया, संभालेआ। ओह् इस गल्ला गी साबत करदा ऐ परमेश्वर आपूं कि इ'नें सारियें परेशानियें दे बश्कार बी अगर में तुगी अज्ज दिन तक संभालेआ, में तेरी हर जरूरत गी पूरा कीता, तां जां तकर साढ़े जीवनै दा सफर इस दुनिया च है, परमेश्वर गलांदे न कि ओह् साढ़े कन्नै सदा तक बने रौह्ङन। इस गल्ला गी जानना साढ़े आस्तै बड़ी ज़्यादा जरूरी गल्ल एह् ऐ कि सृष्टिकर्ता परमेश्वर, जिन्नै सारी सृष्टि दी रचना कीती, जिन्नै मानव जाति गी बनाया, हर प्राणी गी बनाया, परमेश्वर अपनी बनाई दी हर चीज़ कन्नै बड़ा गै ज़्यादा हिरख रखदे न। इस गल्ला गी समझना साढ़े आस्तै बेहद जरूरी ऐ कि सृष्टिकर्ता परमेश्वर दा निजी रिश्ता जेह्का ऐ, ओह् साढ़े कन्नै जुड़ा दा ऐ, साढ़े कन्नै बना दा ऐ। ओह्दा कारण केह् ऐ कि अस उस परमेश्वरै दी रचना, उ'न्नै असेंगी बड़े शौक कन्नै बनाया। जेकर तुस साढ़ी पिछली वार्ता गी सुनो, असें ओह्दे च इस गल्ला उप्पर चर्चा कीता हा कि किस तरीके कन्नै परमेश्वर ने 6 दिनें च इस सारी सृष्टि दी रचना कीती और हर चीज़ गी बनाने दे बाद उस सृष्टिकर्ता परमेश्वर ने इ'यै गल्ल गलाई कि एह् शैल ऐ, एह् शैल ऐ। उ'नें कोई बी चीज़ बनाइयै उसी माड़ा नेईं गलाया। एह् निं गलाया कि नेईं भाई, एह् चीज़ शैल निं ऐ ते एह् मेरी मनपसंद निं ऐ। हर इक चीज़ गी, चाहे ओह् बड्डी ऐ, ब्रह्मांड ऐ, सूरज ऐ, चन्न ऐ, तारे न, प्राणी न, इंसान न, कोई बी चीज़ ऐ, हर चीज़ गी बनाइयै परमेश्वर ने गलाया, "एह् चीज़ ठीक ऐ, जो कुछ में बनाया ओह् ठीक ऐ।" एह्दा सबूत असेंगी इस गल्ला कन्नै मिलदा ऐ कि परमेश्वरै दी बनाई दी चीज़ हर इक अच्छी ऐ, बड़ी गै शैल ऐ, है कि निं सज्जनो? तुस बी शैल ओ, हर इक इंसान शैल ऐ, हर इक प्राणी अच्छा ऐ। एह्दा मतलब एह् होआ कि परमेश्वरै ने हर चीज़ कन्नै अपना निजी संबंध जोड़ियै रक्खा दा ऐ, अपनी बनाई दी हर चीज़ कन्नै, पूरे ब्रह्मांड कन्नै परमेश्वर दा इक निजी रिश्ता जुड़ा दा ऐ। सज्जनो, पवित्र शास्त्र बाइबल असेंगी खास इस्सै गै गल्ला दी शिक्षा दिंदी ऐ कि परमेश्वर दा हर प्राणी कन्नै, हर माह्नुऐ कन्नै, सारी मानव जाति कन्नै, हर इक चीज़ कन्नै, कि जिस चीज़ गी परमेश्वर ने अपने हत्थें कन्नै बनाए दा ऐ, रचाए दा ऐ, अपने शब्द दी वाणी कन्नै बनाए दा ऐ, परमेश्वर दा उस चीज़ कन्नै इक निजी रिश्ता जुड़ा दा ऐ। परमेश्वर निजी रिश्तें दी गल्ल हर चीज़ कन्नै करदा ऐ। परमेश्वर गी अस अपने भले कम्में दे जरिए नेईं, लेकिन अपने निजी रिश्तें कन्नै सदा खुश करी सकने आं। जि'यां सज्जनो, अस जिस बेल्लै इस पूरे ब्रह्मांड दी सच्चाई गी दिक्खने आं, तां असेंगी इस पूरे ब्रह्मांड दे अंदर बड़े सारे चन्न, तारे लभदे न। असेंगी केई ऐसियां ब्रह्मांड दियां शक्तियां लभदियां न कि जिं'दे बारे च असेंगी अज्ज दिन तक बड़ियां सारी चीजें दा बिल्कुल कोई पता नेईं ऐ। पर सज्जनो, इस सृष्टि दी, इस ब्रह्मांड दी रचना परमेश्वरै कि'यां कीती, हर इक गल्ला दी डिटेल, हर इक गल्ला दी बरीक जानकारी साढ़े कश तां नेईं ऐ, पर हां, इस गल्ला दी जानकारी पवित्र शास्त्र बाइबल च असेंगी मिलदी ऐ कि परमेश्वर ने कि'यां इस सृष्टि दी, इस ब्रह्मांड दी रचना कीती। और जेकर तुस इस पूरे ब्रह्मांड दी रचना दे बारे च जानना चांह्दे ओ, तां तुस पवित्र शास्त्र बाइबल दे पैह्ली कताब, ओह्दे पैह्ले हिस्से दे 1 वचन कोला लेइयै 20 वचन तक तुस पढ़ी सकदे ओ कि परमेश्वर ने कि'यां शुरू-शुरू च कि जदूं इस ब्रह्मांड दे बिच, इस धरती उप्पर कुछ नेईं हा, सारे पासै न्हेरा ही न्हेरा छाए दा हा, किस तरीके कन्नै परमेश्वर ने इस पूरे ब्रह्मांड दी, इस धरती दी रचना कीती ऐ। इस गल्ला दी जानकारी असेंगी पवित्र शास्त्र बाइबल च मिलदी ऐ। अग्गें दूई गल्ल, जेकर अस इस गल्ला गी दिखचै, पवित्र शास्त्र बाइबल दे मताबक यदि अस इस गल्ला उप्पर गौर करचै, तां असेंगी एह् पता लगदा ऐ कि परमेश्वर ने 6 दिनें च इस सारी सृष्टि दी रचना कीती। 5 दिन तक उ'नें पूरी ब्रह्मांड दी शक्तियें गी बनाया, सूरज, चन्न, तारे, धरती, जानवर, पक्षी, पेड़, पौधे, सब कुछ बनाया। छेवें दिन परमेश्वर ने मानव जाति गी अपने स्वरूप उप्पर बनाया और सतवें दिन पवित्र शास्त्र बाइबल च लिखा दा ऐ कि परमेश्वर ने सारियें चीजें गी बनाने दे बाद परमेश्वर ने आराम कीता और उस दिन गी पवित्र ठहराया गेआ। सज्जनो, जदूं अस अंबरै आह्ली बक्खी दिक्खने आं, तां असेंगी खास त्रै किस्म दियां लोइयां, बड्डियां लोइयां लभदियां न। सारें थमां पैह्लें असेंगी चन्न लभदा ऐ कि जेह्का साढ़े बिल्कुल नेड़े ऐ। चन्न बेशक है तां बड़ा चमकीला, लेकिन एह्दी अपनी लोऽ नेईं ऐ। एह् सूरज दे ध्याड़े दे चारी बक्खी घुमदा ऐ और एह्दी अपनी लोऽ, अपनी ऊर्जा नेईं होने दे कारण एह्दे अंदर कोई इन्नी ज़्यादा गर्मी नेईं ऐ कि जेह्दे कारण ओह् धरती गी गर्म करी सके। जि'यां अस बाकी तारें दे बारे दिक्खने आं कि बाकी तारें दी अपनी ऊर्जा, जि'यां ध्याड़े दी अपनी ऊर्जा ऐ, ओह्दे उप्पर केई गैसां चलदियां न, लावा ऐ ओह्दे उप्पर, और ओह्दी रोशनी धरती तगर पुजदी ऐ। और इस किस्म कन्नै जेह्का चन्न ऐ, ओह्दी अपनी लोऽ नेईं ऐ, अपनी ऊर्जा नेईं ऐ। हां, ओह्दी लोऽ तां जरूर धरती तगर पुजदी ऐ, लेकिन केई तारे होर बी नेह् न कि जेह्के इस धरती कोला और सूरज कोला, चन्न कोला बड़ी ज़्यादा दूर न कि जिंदी लोऽ, जिंदी गर्मी धरती तगर नेईं पुजदी ऐ। ओह्दे बाद दूए किस्मा दी लोऽ अस जेह्की ब्रह्मांड च दिक्खने आं, ओह् तारें दी लोऽ ऐ। जिसलै तुस रातीं बेल्लै अंबरै आह्ली बक्खी दिक्खो, गुप्प न्हेरे च दिक्खो, तुसेंगी केई सारे हजारां, लक्खां जेह्के तारे तुसेंगी अंबरै च लभङन। और इ'नें तारें दे झुंड गी जेह्का ऐ, उ'नेंगी दूध गंगा बी गलांदे न, जिसी अस मिल्की वे गलाने आं, ओह् बी गलांदे न। की जे तारें दा इन्ना ज़्यादा झुंड ऐ कि जेह्दी वजह कन्नै ओह् सारी रोशनी जेह्की ऐ, ओह् दुद्ध आंगर चिट्टी होई जंदी ऐ और इस करियै इसी दूध गंगा बी गलाया जंदा ऐ। सज्जनो, ब्रह्मांड दे बिच केई नेह् तारे न कि जिंदी अपनी ऊर्जा, जि'यां में तुसें पैह्लें गलाया कि जि'यां ध्याड़े दी अपनी ऊर्जा ऐ, ओह्दे अंदर केई गैसां बधदियां न, और पर ओह् साढ़े कोला इन्नी ज़्यादा दूर न, इन्नी ज़्यादा दूर न कि जेह्दी वजह कन्नै उंदी गर्मी, तपश धरती तगर नेईं पुजदी ऐ। हां, थोह्ड़ी बहुत लोऽ किश बड्डे तारें दी साढ़े तगर पुजदी तां जरूर ऐ, लेकिन अस उ'नेंगी दिक्खी तां सकने आं, लेकिन उंदी तपश, उंदी गर्मी धरती तगर नेईं पुजदी, ओह् की जे साढ़े कोला बड़ी ज़्यादा दूर ऐ। ओह्दे बाद जिस बेल्लै अस अंबरै आह्ली बक्खी दिक्खने आं तां असेंगी त्री बड्डी लोऽ लभदी ऐ, ओह् ध्याड़ा, और ओह्दे कन्नै होर बी केई सारे ग्रैह् बी हैन, लेकिन ध्याड़ा इक बड़ी बड्डी लोऽ ऐ। ध्याड़ा इक नेही बड्डी लोऽ ऐ कि जेह्दे उप्पर बड़ी सारी ऊर्जा ऐ, बड़ी सारियां गैसां बलदियां न, और ओह् साढ़े जमीन कोला, धरती कोला उन्ना ज़्यादा दूर निं ऐ कि जिन्ने बाकी तारे दूर न। इस करियै सूरज दी जेह्की गर्मी ऐ, ध्याड़े दी गर्मी ऐ, ओह् इस धरती उप्पर औंदी ऐ और इस धरती उप्पर जीवन पलदा ऐ। इस स्हाब कन्नै अस दिक्खने आं कि हर प्राणी इस धरती उप्पर फलदा फुलदा ऐ और फल, बूह्टे और हर किस्मा दी जेह्की उपज अस इस धरती उप्पर सूरज दी गर्मी कन्नै, सूरज दी रोशनी कन्नै अस इस धरती उप्पर होंदे दिक्खने आं। तो इस किस्मा दे कन्नै अस सज्जनो दिक्खने आं कि एह् जेह्का ब्रह्मांड ऐ, ओह् इन्ना बड्डा ऐ, इन्ना महान, इन्ने अद्भुत तरीके कन्नै परमेश्वर ने इसी बनाया कि एह्दी कल्पना करना, एह्दी खोज करना, एह्दे बारे च पूरे तरीके कन्नै जानना, माह्नुए दी कल्पना, माह्नुए दी सोच, माह्नुए दी साइंस, माह्नुए दी टैक्नोलाजी कोला बेहद परे ऐ। लेकिन जिनें गल्लें दी जानकारी गी माह्नू प्राप्त करी सकेआ, जिनेंगी हासल करी सकेआ, उ'नें सारियें चीजें कन्नै असेंगी इस गल्ला दा पता जरूर लगदा ऐ कि परमेश्वर ने इस ब्रह्मांड गी बड़े अद्भुत तरीके कन्नै बनाए दा ऐ, बड़ी गै अद्भुत योजना कन्नै बनाए दा ऐ। परमेश्वरै दी हत्थ दी कारागिरी, परमेश्वरै दे कम्म जेह्के न, ओह् बड़े गै ज़्यादा महान न। उं'दी कल्पना जेह्की ऐ, उं'दी सोच माह्नुए दी कल्पना थमां, माह्नुए दी सोच थमां बिल्कुल ज्यादा परे आ। इस करियै सज्जनो, इ'नें सारियें गल्लें गी दस्सने दा मतलब एह् ऐ कि उस सृष्टिकर्ता ने कि जिन्ने इन्ने बड्डे ब्रह्मांड गी बिल्कुल तरीके कन्नै बनाया, इस तरीके कन्नै बनाया कि अस इस धरती उप्पर हर प्राणी जेह्का ऐ ओह् फली फुल्ली सके, रेही सके, और हर ब्रह्मांड गी उ'नें अपनी जगह उप्पर नियुक्त कीता दा ऐ कि ओह् अपनी जगह गी छोड़ियै अग्गें पिच्छें नेईं जाए। और एह् सारा सिस्टम, एह् सारा तरीका परमेश्वर ने इस करियै बनाया कि ब्रह्मांड दी हर इक चीज अपनी जगह उप्पर रेहियै इस ब्रह्मांड गी ओह् चलांदे रौह्न। इस ब्रह्मांड गी बनाने आह्ला परमेश्वर, इक बारी परतियै गलाना चाह्न्नां कि ओह् निजी संबंधें दी गल्ल करदा ऐ। ओह्दा हर प्राणी कन्नै, हर माह्नुए कन्नै इक निजी संबंध ऐ। ओह् इस निजी संबंध गी बनाना चांह्दा और इस्सै निजी संबंध गी बनाने गितै प्रभु यीशु मसीह अज्ज कोला 2000 साल पैह्लें इस दुनिया च आए। उ'नें साढ़े कन्नै मलाप कीता, उ'नें अपने प्राण देइयै असेंगी नमां जीवन दित्ता, उ'नें मानव जाति कन्नै प्रेम कीता, प्रेम दे हिरखै दी बाणी उ'नें साढ़े कन्नै सांझा कीती। त्रिये दिन ओह् मुर्दें चा जिंदा होए और ओह् परतियै औने आह्ले न। जी हां सज्जनो, परमेश्वर तुसेंगी इ'नें शुभ पवित्र वचनें दे जरिए खूब शैल सीस देन और परमेश्वर दी रचना दे कम्में उप्पर होर ज्यादा गौर करो कि ओह् किन्ना महान ऐ, किन्ना कृपालु ऐ, किन्ना सामर्थी और किन्ना साढ़े कन्नै हिरख करदा ऐ। परमेश्वर सभनीं गी शैल सीस देन। जय मसीह की।